प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया प्रतिनिधि सभा विघटनया पलाः संविधान अःखः जूगु कानुनविदतय्सं धाःगु दु। वंगु बिहिबाः येँ ग्वसाःग्वःगु छगू ज्याझ्वलय् कानुनविदतय्सं प्रधानमन्त्रीयात संविधानं संशोधन विघटनया अधिकार मब्यूगु धाःगु खः। सर्वोच्च अदालतया पुलांम्ह न्यायाधीश गिरीश चन्द्र लालं प्रधानमन्त्रीं संसद विघटनया विषय राजनैतिक विषय हे जूगु धयादिल। संविधानविद् डाक्टर चन्द्रकान्त ज्ञवालीं संसद सरकारया नीति ज्याझ्वः बजेट फुक्क पास यानाब्यूगुलिसें नेपाःया नक्साया विषयस संविधान संशोधन तकं यानाब्यूगु अवस्थाय् प्रधानमन्त्रीं संसद नाप भलसा ल्यंकातःगु धयादिल। अथे जुयाः संसद विघटन प्रधानमन्त्रीया अधिकार मदुगु ध्वाथुइकादीगु खः। वंगु पुस 5 गते प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया सिफारिसय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं प्रतिनिधि सभाया विघटन यानादी धुनेवं नेपाःया राजनीतिक दल, नागरिक समाज, बुद्धिजीवीतय्गु विरोधया ज्याझ्वः जुसें वःगु दु।